लड़बड़ा, लड़बड़ा गतर। बस। एक ठो बताओ शायरी। चंदा तुझको दिल दिया, ए भाई, चंदा अब काट दिया तूने सिर्फ मच्छर। ये लिखना का बता। चंदा इसको पकड़े। तो भाई, ये ट्राली के बारे में बताए बर रुके हो ना ये जगह, चलो बतात हूँ। ये पूरे सुखा गे भाई। कैसे ठीक है? ए! मछली टमलत कम हो। ठीक है, दो तीन बार चल ट्रैक्टर उतारबो का। हाँ। ओ भाई साहब, उतारे के जगह कोन मेर ले जी? अति मेर ले। भाई भैया, टाइम हो जाही। कैसे? जय श्री राम भाई, सबो झन ला। आज हमन ह जात हवन बेरला। काबर जात हवन तेन ला तो थंबनेल में देख के जान डरे हो। बाकी अउ मैं बता देता हूँ, ट्राली लाए बर जात हवन। अउ कौन से ट्राली लाए जात हन, ओला वहाँ जाए के बाद दिखाबो ना, ठीक है? वैसे तो यार वो दिन बता चुके हूँ, और जिन भाई मन वो वीडियो नहीं देखे तो मैं ह बता देता हूँ। वहाँ जाए के बाद ना वो ट्राली दिखाबो, कौन से ट्राली हरे, वो का का लगाइस हे ओमा, तेल में कैसे, ठीक है? हाँ। और ठीक है, एक बैग पैसा धरे, ठीक है? तो पोटार के धरे हो एकदम। तो चलो यार, वहाँ पहुँचे के बाद ना दिखात हवन और रेट वेट ला हर चीज ला बताबो। बाकी आज के मौसम एकदम जबरदस्त करे हवय ये देख। यार, मेरे एकदम घाम लगती है। हाँ। बहुत ज्यादा। हालत खराब हो जाही, हमन है ना, घर ले निकले हवन, हमन ला 2 घंटा हो गए। एकदम आराम से आथन, बिल्कुल एकदम धीरे धीरे दे। 15 से ज्यादा आरपीएम नहीं देने, एकदम कम। 13 से 14 तक, 15 आरपीएम नहीं देना अभी। आज मौसम बढ़िया है ना, तो बढ़िया लगत हे यार। अबे तो यहाँ देख ना, क्या लगत हे यार। बाकी हमर शकल सूरत पूरा बिगड़ गए है काम कर करके ना, ठीक है? हाँ यार, एकदम। दिन भर काम कर करके। आज मौसम एक नंबर है यार, सुबह कन कैसे ही करे हुआ, पानी बस मत गिरे, धान हो गए हुआ, सब किसान मन के फटे पड़े हुआ। हमन खुद धान डाले हवन बहुत कन, और हो गए धान कटवाए के लिए, बहुत धान हो गए, मतलब बहुत कन हो गए हुआ। एक हफ्ता में हो जाए। हाँ, एक हफ्ता में सब हो जाए। लेकिन ये तो देखना, मौसम एकदम खतरनाक टाइप कर दे हुआ है। पानी बस मत गिरे, गिरी फिर बवाल हो जाए भैया। एक तो एकदम मुश्किल से पकोए हो, इतना मेहनत कर करके ना, ठीक है? पानी से बच्चे हो गिरी थे बहुत ज्यादा। हाँ। पाइप डाल डाल के पके यार एकदम। हाँ। वाइब्रेट वाले मशीन है, दग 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 वाइब्रेट करते दी है। मसाकथे होते हैं, पहले वाला है। खेत ला लेवल करे तो इसने बढ़िया बनही। काबर की लंबा रहिथे ना, यहाँ दर रहिथे। अपन लाल घोड़ा मारते ना, तब मौज आ जाए, मौसम भी बढ़िया है और गाना सुनत नहीं ले। मस्त आराम से आवत हन। बाकी अगर मैं स्पीड में चेक करावत हूँ, कंपनी फिटेड हवा है ना, हमन है रेस ला खोले हन ना, कुछ नहीं करे हन। अब्बड़ टाइम हो गया, आराम से आवत हवन। तो चलो स्पीड ला ना दिखावत हूँ कितने स्पीड तक भगथे, मतलब आरपीएम ह जाथे कितने स्पीड तक। एकर रेस वेस नहीं खोले हन। ओ। 2300 के आरपीएम में भगत हे भाई। देख, ऐसने जाबो ना, तब हमन है ना, 15 से 20 मिनट में पहुंच जाबो। तो भाई साहब, ये देखो, सिलतरा 27 किलोमीटर, बिरगांव लेफ्ट साइड टर्न करने हवे। और रायपुर भी जाना है लेफ्ट साइड, और अहिवारा सीधा, भिलाई सीधा, दुर्ग सीधा। ये जगह ना तीन ठक हे एकदम, और ये देकर करके चार ठक। ये कैसी कति गे यार? कौन सा गांव? सोरला। सोरला 1.9, मतलब 2 किलोमीटर के आसपास। तो भाई हमन ह पहुंच गए नहीं, ये दे ट्राली, लेकिन कहीं लिखे लाखे नहीं है जी। चल चल देखथन। तो भाई ट्राली लगा के जगह ला रहे, बाकी एला ना प्रेशर पाइप लगा के टांग के देखबो। चल तो ठीक है, लगा। एक बार दिखा देता हूँ, एला पेंट नहीं होय, मतलब पेंट हो गए भाई, नाम नहीं लिखे। ओला भी फोन लगाइस पेंटर ला, वो आके लिखी। वो का बोलत रहे, मैं डेली फोन लगाता हूँ, नहीं आते, वो ऐसे कहत रहिस हे। अभी वो लगाइस तो ले ठीक है, अभी तुरंत आता बोलिस हे। ना सामने में नाम लिखा है, ना पीछे में नहीं लिखा है, ना राइट साइड में लिखा है, लिखा देथन। और ये वाले टायर ला बदलिस हे दे, ये टायर ला बदलिस हे। ये दे जो दिखत है ना पट्टी में हवय, चारे पार है, चारे पार है। वो मतलब दूसरा बड़े वाले लगे, सो मतलब लगे रहिस छोटे साइज के। लगा दे जेक ला प्रेशर पाइप के। चलो देखथन कितना खड़ी होथे, थोड़ा से पीछे करके। चल नहीं करना, चल। हाँ, बाकी एक नंबर जमत यार, है ना। ठीक है, पीछे वाले लाइट जलत हे, बंद कर दे। रेड बुल साथ एकदम जबरदस्त मैचिंग करत हे। जान दे, जान दे, जान दे। बस, अब उठा। लड़ंग लड़ंग करत, लेकिन एकर ये सही नहीं ना दो प्लेट, हैं? नहीं चपकावा कर। हाँ, वाह, खड़ा होवत हे। काबर नहीं होई, वो गारंटी देत हूँ मैं, हाँ बोलिस हवय। एला टांग के देखबो, तेकर बाद में समझ में आही अंदर के प्रॉब्लम हा दिखी। अपन मन तो ऐसे देखेन, बाकी वो बोलिस हे वो कुछ समस्या होही, मैं बना बना के ये कर दूँ बोलिस हे। अगर टूल बॉक्स नहीं लगा यार, दे वाले टूल बॉक्स दे ना साइड में, तेकर ढक्कन नहीं लगा है, ओला लगाहूँ बोलिस हे अभी। बाकी बहुत खड़ी होगी, एक बार अउ होही। अरे दादा रे, अउ होवन दे, होवन दे जतना, रुक जाए, नहीं हो अभी। बस, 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 हाँ, बस, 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 रोक दे, नीचे कर, नीचे कर। करना नीचे का। बस, बस, रोक दे, रोक के रख, रोक के रख ना, ऊपर करना का। हट, हट तू। लड़बड़ा, लड़बड़ा गतर। बस, बस, अतने में रोक दे अभी। प्रेशर नहीं दे, एक बार मैं दिखा देता हूँ। देला पेंट नहीं करे हे, अलग से दिखत हे भाई, पाकिस्तान के नक्शा असन। बाकी मस्त खड़ी होए, खड़ी इतना ही खड़ी रहना चाहिए। देख प्रेशर में कैसे होवत हे। ऐसे में प्रेशर अभी करबो ना, पाइप कटे फटे, आइल वाइल पोंक पांक दी, बदल देबो पाइप ला, कैसे ठीक है। अब बाद में ही करी, फिर हमर एम जाही ना यार अकाउंट में। ये जगह नट टाइट कर देबो ताकि खड़ंग खड़ंग नहीं करे। ठीक है भाई। मस्त खड़ी है भाई, एमा गिल्ला कुछ भी भरबे तेनो खसक जही। 25 टन के ना, 25 टन के हरे। नीचे कर दे जेक हा। हाँ, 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 कर दे मित्र। बाकी फबत गजब के हवय ना अपन लाल रेड बुल साथ। कर दे, कर दे। और जेन भी ये करवाना है, अभी करवा देथन अब। 3-4 दिन के फोन लगा, 3 दिन पहली फोन लगात हे भाई, हो गए रेडी, आके ले जा करके, लेकिन पेंट नहीं होए, कलर नहीं होए, नाम नहीं लिखा है और टूल बॉक्स का ढक्कन नहीं बना है। बाकी पेंट लगिस तो एक नंबर दिखत ना। देख ना डिगे, एती बर लाग देख। नहीं फिर थोड़ा से एकदम अलग लगत रहिस हे भाई, अब बढ़िया लगिस हे एक नंबर। अब बता एमा का का काम करे हस, मोर संगवारी मन सब जानना चाहत हे। चल, घर जाके देखना ये तो। चल बता। क्या क्या काम करे? हाँ, चल। ग्रीसिंग किया है इसमें। अब का का बदली होइस हे भाई? इसमें बदली क्या हुआ है? बदली कुछ नहीं हुआ है, बोल्ट वगैरह। हाँ, वो जोन हवय, वो वाले एक्सल वाले, वो चार ठो मतलब डले दोनों पार, है ना? और टायर। अब वो टायर है। बाकी तो सब रिपेयरिंग ही हुई है, एक टायर बदला। ठीक। ए पार है अभी पीछे बस हॉर्न दीजिए वाले बस लिखा है, बाकी ए पार है नहीं लिखा है, ऐसे ही हवे। अभी वो साइड ले लिखत लिखत आही, फिर ए पार ले लिखी। कैसे भैया पेंटर? वो पार लिखत हे जय सेवा, एक पार लिखाही, वो पार जय लिखाही, ए पार सेवा लिखाही। न ठीक है। और कुछ अपन तरफ से ना पीछे में शायरी वायरी लिख देवे भैया, एक आध ठो। ठीक है ना, एक आध ठो। किसान वाले। एक ठो बताओ शायरी। चंदा तुझको दिल दिया। ए भाई, चंदा ना। अब काट दिया तूने कीड़ा मच्छर। ये लिखना का बता। चंदा इसको पकड़ेगा और फिट करेगा। चंदा नाम के मच्छर। गड़बड़ी हो जाही कहीं। ले, ठीक है, देख। तारा तुझको दिल दिया हीरा समझकर, अब काट दिया तूने कीड़ा। एक नंबर। और यूट्यूब में जब सर्च करके निकाले रहा है, वही शायरी ले, इसलिए लिख भैया का है। ठीक। एकर हे करवा देन ते है ना, ढक्कन लगवा दे यार, एकर जी, एकर। हमन आए हन उतना टाइम, 30 मिनट रुको भैया, फिर लगा देबो कैसे। हमन ला आए करीबन 45 से 50 मिनट हो गए ये जगह मतलब खड़ा करे। अब एक हिसाब से तोर काम फास्ट ही होवत हे जी, फिर मैं ह तो अंते लिखत रहिते, देरी हो जातिस कहीं। तो मैं ना कल आहूँ के शनिवार ला। शनिवार को आऊंगा, ऐसे की क्या? कहाँ ले? एती ओती मोरो टाइम हो गए कहीं। वो दिन एक झन के काठी में गए रहे परसों। कल एक झन के दसगार में गए रहे। कई ठन घरेलू काम है। हाँ। अब ये चीज जाहूँ, झोला बदल के फिर मैं बिहाव घर में लेके जाऊँ। अच्छा, ठीक। सीजन शादी के 27-18 से। सुन ना, शादी घर में ना एक ठन पेंटिंग बनाथे। अच्छा। सड़क बनथे, ये हाँ, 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 जान रहे, हाँ, हाँ। वो हमर गांव साइड नहीं बनवाए कोनो, लेकिन मैंने रील वगैरह में देखे हवा। हाँ, हाँ। सड़क वाले लोकेशन बनथे। अच्छा, वैसने वाले जाबे, वैसने वाले बनाबे। ओखर लइका कहूँ शौक करही तो बनाए लगही। ठीक है। बनाए है, बनाए बर। हाँ, हाँ। और साले मन बनाने वाला भला तो उटपुटांग उटपुटांग बना देथे। 3D में के? नहीं, कौन गदर फदर पेंटर है, पास के ही है। कहाँ बुलाए सो पेंटर है? अब वो देवरी, देवरी नहा क्या है? हाँ, हाँ, आए हैं नीति बर से नहा के। देवरी ना एती पहाड़ा डहर जाही बारात। हाँ। त ओह ना, वो बाईपास ला घलो बना हे। ए डहर ले जाना है कि के? अउ किनारे ले अइसे रोड बना के ना बेरला भट्ठी बना दे हे। अरे, खतरनाक पेंटर है कहीं। हाता बनाए पूरा बकायदा बैठे वाला। हाँ। रुक, रुक भैया, गलत लिखा गे गा। अरे रे रे। शुभ लाभ लिखे, जय सेवा लिखा रहे, शुभ लाभ लिखा गे। आदत हो गई ना। हाँ। तभी मैं अभी ध्यान दे, महू अभी ध्यान दे हमारा। ठीक, ठीक, ठीक। वो तो ला पार्टी लगी ना। बात करत करत गड़बड़ी हो गई। चल लिख, तेकर बाद में बात करबो गा। ओकर बाद कहाँ खड़े होबे मेरन? त जाबो कहीं। मिल के। हाँ। कहाँ खड़े होबे तहन? वहाँ से निकलना है, दूसरा फिर स्टॉपेज में रुकना है। तो भाई, सामने साइड तको लिखा गे जय सेवा। ए पार भैया थोड़ा से ना, शुभ लाभ लिखे का आदत हो गे, तो हमर मेर बात करत करत ना ए पार लाभ लिख दे रहिस हे। चल ठीक है, ओला मस्त साफ करके अउ लिखिस हे भाई। अब एक नंबर दिखत हे, ये साइड भी लिखा गे नेताम कृषि फार्म झालम। अब मोबाइल नंबर डलवा देथन अउ कुछ शायरी वगैरह लिख दिही भैया अपन मन से। हो गे भैया पेंटिंग वाले काम। ये देखा यार, अब एक नंबर लगिस ना। अउ का का लिखिस हे, चलो दिखात हूँ। जय छत्तीसगढ़ महतारी, ये जगह लिखा है, तेकर बाद नेताम कृषि फार्म झालम। अब एक कोना में फिर बचिस हे, एमा लिखिस भैया हे, जय जवान, जय किसान, जय सियान, एक नंबर है ना। अउ पीछे में हार न दीजिए, खान कृषि यंत्र, तेकर बाद आईआईटी के सामने बेरला, जिला बेमेतरा, छत्तीसगढ़। फिर नीचे में लिखा हुआ है, जय जवान, जय किसान, जय धान के चाउर, जय गहूं के पिसान। एक नंबर है ना। अभी साइड में मेरा भारत महान। अउ तेकर बाद नेताम कृषि फार्म झालम, जय छत्तीसगढ़ महतारी। अउ बाकी एक नंबर शायरी लिखथे भैया। हाँ। हाँ। ठीक, जात हूँ भैया। हाँ, हाँ भैया। अउ जैसे कि ना कहीं पेंट वेंट करना रही ना, तो भैया मेर करवाए बर यार। हाँ। मस्त मस्त शायरी जानथे, मतलब पेंटर मन ह कामे यार वैसे ही लिखे विखे के, तो हमन ला वैसे ओतेक नॉलेज नहीं रहिस हे, कहेन भैया मस्त लिखबे ऐसे करके, तो लिखिस, बढ़िया लिखा है। बाकी आप सबो झन कमेंट बॉक्स में कमेंट करके बताओ कैसे लिखा है वह तेन ला। अउ एक ढक्कन बस बच गे दे, ये ढक्कन ला लगात हे वह ये। तो भाई हमन आ गए अमोरा घाट शिवनाथ नदी के जेन पुलिया हवय तेन जगह ना, ठीक है। चलो नीचे उतर के ना दिखात हवं ट्राली के प्लेट व्लेट ला, बाकी वो जगह दिखाए हवं, रेट वेट ला भी ये जगह बता देत हवं कतेक पड़िस हवय। और दू चक्का ट्राली के यही समस्या रहिथे, भारी उधरथे, आवाज करथे। एक नंबर मौसम करे हवय यार, जबरदस्त। तो भाई ये ट्राली के बारे में बताए बर रुके हूँ ना ये जगह, चलो बतात हूँ। एमा हमन ह नट टाइट कर देन ताकि ना हिले मत अउ ज़्यादा आवाज़ मत करे, ऐसे उदक उदक के करके। एला दिखात हूँ, जेन भाई मन ह वो वाले वीडियो ला देखे ना, वो दिन आ रहे एला देखे बर तेन वाले वीडियो ला, अउ कोई कोई मन ह नहीं देखे तो दिखात हूँ। ये देखो प्लेट है, एकदम जबरदस्त है वो। एमा कोई जगह चेपटे नहीं है, एदे जगह बस हल्का चेपटे है, एदे जगह बस, बाकी एकदम जबरदस्त है वो। अउ एकर पल्ला ये जगह से खीला निकाल दे, फिर अलग निकल जी, अउ नीचे में दे हुक डाल दे हवय। ठीक है वो, अउ लिखाई भी जबरदस्त है, मस्त लिखा है भाई। नीचे उतर के दिखात हूँ एक बार, अउ एक बार। ले, ले मित्र, एकदम जबरदस्त लगत हे ना। एकर रेट 1,30,000, हर चीज करके। वायरिंग के काम होए हवय, टायर ला बदले हवय, अउ कुछ समस्या जेन रहिस हे ओला बनिस हवय, जैक हवय ना, ओकर गारंटी दे हवय, मतलब कुछ नहीं होवय, ले जा, कोई दिक्कत नहीं, 25 टन के हर ऐसे करके दिस हवय। अउ टेढ़ के तो भी देखे ना, हाँ यार, मस्त खड़ी होइस ट्राली ह। देख, जितना ज़्यादा कैपेसिटी के रहिथे ना, उतना ज़्यादा खड़ी होथे। 25 टन के, 20 टन के, मतलब 25 टन के रहिथे ना, तो ज़्यादा खड़ी होथे, 20 टन के कम खड़ी होथे। तो अब चलो, अब जाबो घर। बाकी रेट वेट ह कैसे लगिस, ओला कमेंट बॉक्स में ना कमेंट करके बता दो। कैसे मित्र? जय श्री राम भाई। ए बा नहीं, बगल गांव वाले संगवारी हरे। कैसे जी? मटका के ये जगह हवय ना, दे जगह, मतलब बताइस हे। मोला खुद मालूम नहीं है, मैं पूछे हवं काबर कि हमन एती बर से आन ना, अउ एती बर के गांव मन के नाम ला ज्यादा नहीं जानंव यार। बाकी एक जगह एक नंबर लगत ना। ये ट्रैक्टर के साथ में ट्राली जबरदस्त मैचिंग होए हवय यार, एक नंबर। जहर लगत हे भाई, जहर। अब ये भी बढ़िया ओके हवय। ये ला पूरा टांग दे रहे हैं, ये थोड़ा ढीला, घूम घूम के थोड़ा ढीला हो गए। एमा ना, एमा ऐसे नट कस देबे ना तो नहीं होवय, या तो पिन लगा देबे तो। जाने ठीक है, पिन हवय नहीं है? हवय घर में। घर में हवय, ठीक हवय। अब हिल हिल के, हिल हिल के, घूम घूम के हो गए स्टैंड। स्टैंड जरूरी थे भैया, दो चक्का ट्राली में, नहीं फिर एला बनवाबे ना अलग से, वो साले अउ एती ओती खर्चा हो जाथे। तो भाई, हमर घर के जात ले अंधियार हो जही, तो चलो मिलथन कल एक नए वीडियो में यार, कैसे, ठीक है? और ट्राली बता दो, हमन ला महंगा पड़ गया या फिर सस्ता में निपट गए ओला। हाँ, कमेंट बॉक्स में बता दो, है ना? चलो।